गलत तो पार्टी के रहे, चाहे भाई रहे, जी। चाहे मोर परिवार के आदमी रहे, जी। गलत तो गलत है। जहाँ जनहित के बात आही, वो जगह में मैं अपन, मोर परिवार के भी अगर सदस्य रही, मैं ओकरो खिलाफ में डंके चोट में खड़े रहूँ और गलत के साथ बिल्कुल नहीं दूँ। वो गलत करे है। सरकार अगर आप ला पैसा देवत है जनता के हित बर, जनता के ही पैसा ला सरकार देवत है, सरकार के घर में पैसा के पेड़ नहीं है या ओकर घर में बोरिंग खते तो पैसा नहीं निकल जाए। जी। जनता हमरे आपके टैक्स के पैसा जेन जावत है, हमन जेन टैक्स पेयर हन, ओकरे पैसा जावत है, वही ह पलट के जनता के हित बर, गांव के विकास बर पैसा आथे। ओमे अगर आप चोरी करे के काम करहू या भांजी मारे के काम करहू, तो वो बर्दाश्त नहीं होय। और मैं यही बात ला जेन हे मुखरता के साथ में उठाए रहे हूँ। मैं वो बोर्ड ला तो नहीं लगाए रहे हूँ, बोर्ड ला लगाए है प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना वाले मन। जी। बोर्ड लगाए है कि 3 फरवरी या 2 फरवरी के, डेट मैं कंफर्म नहीं हूँ, 2 या 3 फरवरी 2024 के सड़क के कार्य प्रारंभ हुए और 16 फरवरी के ये सड़क, 16 फरवरी 2025 के सड़क के कार्य पूर्ण हो गए। 17 फरवरी 2025 से उस सड़क के संधारण के कार्य प्रारंभ हो गए। तो कैसे कहिथे कि वो सड़क 5 दिन पहली बने या 10 दिन पहली बने? ते बोर्ड लगाए, सड़क ला बने 1 साल हो गए। तो अगर आप कहत हो कि ये सड़क ला बने 1 साल हो गए है, जी, जी। फरवरी 2025 के सड़क जब पूरा हो गए है, तो अभी तो जनवरी चलत है। मैं जनवरी में उखाड़ रहे हूँ ना वो सड़क ला, दिसंबर या जनवरी में। तो 9 महीना पहली वो सड़क बन चुके है। तो 9 महीना पहली जेन सड़क बन गया, ओला अगर हाथ में उखाड़त हो, तो सोच लो, ओमा भ्रष्टाचार कतेकन होए। पहली बात। दूसरा बात ये, एक जांच दल इहाँ ले गे रहिस। जी। जांच दल रायपुर में वीडियो बना के जारी करे हूँ जांच दल के। जांच दल जाए के बाद में जांच दल कहिथे कि ये रोड पूरी तरीके से मानक है, आनन फानन में वो रोड ला मानक बता दिए गए। तो मैं आपके माध्यम से पीएमजीएसवाई के टीम ला या पूरा ओकर जतका अधिकारी है, कवर्धा जिला से रायपुर और रायपुर से लेके सेंट्रल तक के जेन टीम है, वोला आपके माध्यम से खुले मन से चैलेंज करत हूँ कि जेन अधिकारी में वो नपवा है, एक तरफ वो अधिकारी ल खड़ा कर ले, जी। जेन वो रोड के मेजरमेंट करे है, वो कहत है कि ये रोड पूरी तरीके से मानक है। और मैं कहता हूँ, मैं कोई भी प्राइवेट एक थर्ड पार्टी इंस्पेक्शन ओमा करा लेता हूँ और रोड के मेजरमेंट करा लेथन, समझ आ जाए। और मैं तो वो अधिकारी ला, सरकार के व्यक्ति ला कहूँ कि अगर हिम्मत है तो वो मानक जेन रिपोर्ट है वो ला आप सार्वजनिक कर दो, और नहीं तो एस्टिमेट ला धर के आप बैठ जाओ, एक बार नया सिरा से ओकर मेजरमेंट करा लेथन। जेन सड़क में डामर के मात्रा 4.7 प्रतिशत होना चाहिए, वो अपन मानक रिपोर्ट में दर्शाथे, पीआरओ से जारी होए। जी। पीआरओ से जेन प्रेस विज्ञप्ति जारी होए, ओमा लिखा है कि वो में 7.8 प्रतिशत डामर के मात्रा पाए गए है। कैसे संभव है? जब सरकार तोला 4 परसेंट, 4.5 परसेंट, 4.75 परसेंट डामर के पैसा देवत है, वो मतलब 7.75 परसेंट डामर कैसे लगाबे? अब 7.75 परसेंट डामर जब तैं लगा दे हस, तो वो सड़क हाथ में उखड़ही कैसे? अब वो भी थोड़ थोड़ नहीं उखड़े वो सड़क हा, पूरा एक स्लैब उखड़े है। तीसरा महत्वपूर्ण और जेन टेक्निकल बात वहाँ है, सड़क ला बेस के काम करना रहिस, बेस के काम करे के बाद वो बोर्ड में लिखा है स्पष्ट रूप से कि ये में डब्ल्यूबीएम करना है। दू लेयर में डब्ल्यूबीएम करना है। डब्ल्यूबीएम करबे नहीं करे, पुराना जंगल के जेन सड़क है, वही में एमन अपन जीएसबी डाले, जीएसबी डाल के डब्ल्यूएमएम डाल के सीधा